ज्ञानी, परम धुरंधर गुण निधि ज्ञानी, धुरंधर गुण निधि ज्ञानी। परम धुरंधर गुण निधि ज्ञानी, धुरंधर गुण निधि ज्ञानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। धरम धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। धर्म के धारण करने वाला कोन? दशरथ महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ नारी रहिथे कइसे रही दादा? कौशल्यादि नारी प्रिय, अउ सब आचरण पुनीत, सब आचरण में निपुण हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, कब जोड़ी बने हे कर दादा? भगवान के आराधना करत हे तीन रानी। अउ सुमित्रा, जे पति के सच्चा मित्र हे, ओकरे नाम सुमित्रा, अउ केकई, हे नी? तीन झन रानी, हाँ, लेकिन बाल बच्चा नहीं हे। अयोध्यापुरी में बड़ा, हाँ, दुख हो गे। एक दिन दशरथ महाराज ला दुख होइस तो चले लगे गुरु की, हे नी? अजी एक बार भूपति मन माही, रामा सिया रामा। एक बार भूपति मन माही, रामा सिया रामा। ऐ रानी मोरे सुत नाही, रामा सिया रामा। ऐ रानी मोरे सुत नाही, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक बार भूपति मन माही, अउ भय गलानी मोरे सुत नाही। त चल दिस गुरु की, गुरु गृह गयो तुरत महिपाला, अउ चरण लाग कर विनय विशाला। गुरु गृह में चल दिस अउ जाके विनय करे लगे, गुरु जी, हाँ, चौथा पना लग गे, पुत्र नहीं हे। अई नहीं, ये, हाँ, अयोध्यापुरी में डेरौठी में दिया बरइया नहीं आवत। कइसे कर? हाँ। तब तो गुरुजी कहे लगे, धरहु धीर, होइहैं सुत चारि। दशरथ, अरे फिकर मत कर, धीरज धर, तोर चार झन बेटा हो, एको झन लइका नहीं हे। अब जेला चार झन बेटा हो, कहि देबे त एको कनी सुख हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई त कब होही महाराज? त ओकर बर जग करे लागी, जग। हे नी? अउ जग ला कोन करही? आप मन करहू, त मैं नइ करंव। ये लोग लइका वाला जग ला दूसरा महात्मा करही। ओकर नाम सिंगी ऋषि हे, समीक ऋषि के ओकर बेटा हे। विभारक वन में ओकर आश्रम हे, अउ तोला जाना पड़ही उहाँ। अउ सिंगी ऋषि ल लानबे, तभे वो जग ह सफल होही, पुत्रेष्टि जग। त सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अउ पुत्र काम शुभ जग करावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये राम कथा में जतका बात रहे, तेमा सब शिव जी कृपा से बने। हाँ, वशिष्ठ महाराज, हे नी, कोन हे? ब्रह्मा के बेटा हे। हाँ, अउ शिव जी चेला हे। ब्रह्मा के बेटा हे, त शिव जी चेला हे। त कहे लगे, तोला रघुवंशी मन के गुरु बने लाग। कथे, मैं नइ बनंव राजा मन के गुरु महाराज। राजा मन कई ठन पाप करथे, शिकार करही, कई झन ल सूली फांसी देही, लड़ई करही, कतको जीव के हत्या करथे। हाँ, ओकर पाप ल मैं भोगहूँ अपन मुड़ी में। पुरोहित में राजा मन के नइ बनंव। कथे, इही कुल में भगवान के अवतार होही। अउ जे दिन ओकर दर्शन करबे, अउ भगवान के नामकरण करबे ना, तहां तोर सकल पाप के नाश हो जही। ये तब वो पुरोहिती बने हे वशिष्ठ महाराज। नइ त मैं राजा मन के नइ बनंव ता, ये पुरोहिती करना, कहीं काकरो शनि गिरह टोरना कोई मामूली बात हे का? ये बने रहे त टिकबे नहीं त। दादा, ओकर शनि गिरह ल, कई ठन गिरह ल टोरथा, कई प्रकार के ओकर दोष हे, तेला अपन मुड़ी में लेथा, त ते कर्मकांडी रहे त सकबे। कइसे? अब तिही ह गड़बड़ ह त बांटबे। तोरो पाप, फेर ओकरो पाप, त तोला नइ लगही। हाँ, कहाँ गे रिहिसे अपन? वो गे रिहिस बहिनी, वहाँ हवन करत रिहिसे, ओकर शनि शांति करत रिहिसे, ई शांत हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना, ये चीचक पाप हे। काकर घर कते पूजा करे ला रिहिसे, वो पूजा करत रहिस, तेकरे पूजा हो। सही तो हे चीचक, वहाँ हमर कथा हो हे। चीचक में गे रिहिसे एक झन पूजा करे बर। अब देव धामी कहीं कुछ होही, अब त बने रहिबे, त सब चीज ल जानबे, तब ते जा। अइसे एको ठन चूक हो गे, वो देवता छय कर पूजा कर दे, जा। त, हाँ, बइगा समाज के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सब चीज में नीति नियम लाग। हाँ, ये दे लेके बना दे, त तोर के नइ बने दादा। हाँ, हर चीज बर सावधानी अउ सही रहे तब ते कर सकथा। अंते तंते एको ठन चूक हो गे, फिर गए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पुरोहिती करना कोई मामूली बात नहीं होय भाई। काकरो शनि गिरह टोरथा, काकरो घर ला बने बनाथा, त ये चीज ह कोई मामूली नहीं होय। हाँ, ओकर कोन जन वो का पाप करे, तेला ते अपन मुड़ी ले ना। त ते ह कर्मकांडी रहे, तब बांचबे। अउ तोरे कर्म में ठिकाना नहीं है, तब बांचबे। पाप ज्यादा हो गई, तू चपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे त अब्बड़ अकन पूजा करवा डरे, बब्बर ठिकाना नहीं परा। काला ठिकाना परही, वो आहे ते खुदे ठिकाना नहीं। त तोर पूजा ठिकाना परही। कइसे? अउ करे तेला ते बिगाड़ देथा, त कहाँ ठिकाना परही? नीति नियम ला बताए ते करबेच नहीं, तब कइसे बनही गा? हाँ, सुई पानी डॉक्टर कर लगवा दे, लेकिन परहेज ह जरूरी। समय में दवाई खाबे, परहेज करबे, खट्टा नहीं खाना है। त अउ तेरहा चीज मत खाओ, हबर हबर भजिया ल बोजबे। कइसे? ठंडा चीज नहीं खाना है, कभी केरा मेरा धमकाबे, त तोर बबल बने रहे। अरे ती दवाई खाते अच्छा, त परहेज ह सबसे जरूरी, नियम ह जरूरी। हाँ, दवाई देने वाला दे दे, लेकिन परहेज करना पड़े। कइसे? ये चप्पल का करे? हैं? लइका के? हाँ। उसने मैं देखता हूँ, मैं चप्पल बेचे बर आए हूँ, का के संग ला के। चप्पल वहाँ धार रखे करो दाई हो। अउ ले के लेगन, अच्छा बात है। चप्पल लेगबे तो कई ठन पाप पुन जाथे ओकरे दाई। कइसे? हाँ, तो चप्पल रहन दे उधार, ले के, ले के। मैं तो ऊपर छोड़ देथों, एको झन लेगी त नहीं लेगे, वो लकड़ी के कोन लेगी? अउ लेगी जाही त वो टूटान गिरही हो। हाँ, वो तो रेंगे नहीं जानते, कइसे मुरकेटे गिरही हो। हाँ, अइसे चप्पल वप्पल अब लोग नहीं तो मैं नाम दे होही। हाँ, काली बुधा का छोड़वाहू वहाँ पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, ज्ञान अंत हो जाथे। हाँ? राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। ओ राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात है सुंदर। वशिष्ठ महाराज शंकर जी चेला हे, तोला ओकर कुल गुरु बनना पड़ही। तो श्री कृष्ण घलोक शंकर जी चेला हे, त एक काम करबे, भगवान के अवतार होही ना, हाँ, त ते पुत्रेष्टि जग करबे, अउ तिही पूजा ल करबे, तब भगवान के अवतार हो। त ते ठीक हे भाई, ये ते मन वचनबद्ध हे। ये जतका रामायण में पात्र हे, वो सब शंकर जी के सानिध्य में चलत हे दादा। राम कथा में ओकर सहभागी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब महूँ जी भाग ले बर ये त शिव जी नहीं हे त वो कथा कइसे सफल होही? भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो, तब तो विश्वास हे ये। त सिंगी ऋषि तो लानना पड़ही, अइसे किहिस हे, तब अयोध्यापुरी ले चले लगे, शमीक ऋषि का आश्रम जात हे दशरथ महाराज। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन, अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो चलते चलते सिंगी ऋषि के आश्रम में पहुंची। सिंगी ऋषि कोन हे? शमीक ऋषि के बेटा। हाँ, अउ ओकर मुड़ी में सींग लागे हे दादा, हिरनी गर्भ से जनम ले हे सिंगी ऋषि महात्मा। त उर्वशी एक घांव आगे गा शमीक ऋषि तपस्या ल टोरे बर, अउ शमीक ऋषि तपस्या, हाँ, टोरे बर आए हे त सुंदरता में आसक्त हो गे, वहू भाई अप्सरा हे। अब देखी त शरीर के शक्ति हा जल में गिर गे, नदी में बहात रहा तेमे, है नी? अउ बहात रहा तब तरी में हिरनी पानी पियत रहा, उही शमीक ऋषि के शक्ति ओकर गर्भ में चल दिस, गर्भधान हो गे। अउ गर्भवती होते भागे दौड़े नी सकों कहिके, उही आश्रम तीर में रहा त महात्मा डारा दे दे, कहीं खाए पिए बर दे दे। अउ अइसे समय आगे, प्रसव आगे ओकर, त हिरनी गर्भ से हिरन पैदा लेना चाहिए, है नी? हाँ, गुड्डू जनम ले। मनुष्य योनि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देखी त अरे, ये तो मनुष्य योनि, त आँखी मूंद के देखी सिंगी ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो सिंगी ऋषि जनम ले लइका तेला। हाँ, वो काकर पुत्र हे, आँख मूंद के देखथे त ओकरे शरीर के शक्ति। जेला हिरनी पिए, अरे, ये तो मोरे पुत्र हे। साधु मन आँखी मूंदथे त हम सब ला देख डारथन। डीटी डायरेक्टर मेट्रो चल। महूँ रिहर्सल करेंव का, कतेक होही बरबसपुर में कहिके नी दिखी। भात खा के सुतइया मन ला दिखी वो। हमन कर्मयोगी हन सब, ओमन सब, है नी, ओमन कर्मयोगी, हमन भोगी हन। भात खा के सुतबे तेन थोरे दिखी दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देखे लग गे, अब देखी तो मोरे पुत्र हे, तब वो लइका ल उठा के देखथे, बीच में सींग आ गे। आज तेकर नाम श्रृंगी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लइका के नाम श्रृंगी रख दिस, श्रृंगी ऋषि, उही महात्मा शमीक ऋषि के ओकर बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी का शिक्षा प्राप्त करे हे महात्मा, है नी? अउ पहुंचिस उहाँ तो श्रृंगी ऋषि बइठे रहा, त प्रणाम करे लगे, प्रणाम महाराज, आओ, आओ दशरथ, आओ। कइसे? कथे, वशिष्ठ महाराज कहे, महाराज के आपे पुत्रेष्टि जग ल करते हो। अब यज्ञ करहूं त मोर पुत्र प्राप्ति होही। अइसे कही तो शिव जी कहे रहा कि सुनता ही जा, हे भगवान, ये शिव जी कृपा होगे, अब मोला इही काम बर नियुक्त करे हो। ठीक हे भाई, जाबो, काबर नहीं जाबो। तो पिता का आज्ञा ली अउ धरिस कमंडल खड़ऊ पहिरी अउ दोनों झन आत रहे कहाँ? अयोध्यापुरी। श्रृंगी ऋषि अउ महाराज, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्या चले आत रहे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन बिना तो नहीं करे रे, भजन बिना तो नहीं करे रे, मानुष तन चोला रे चोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं करे, मानुष तन चोला रे चोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। बोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। बोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। दुर्गा मैया की जय। तो जइसे अयोध्यापुरी म आइस हे, तो स्वागत करे बर, हाँ, शांता माता खड़े। शांता कोन हे? अंग देश के राजा रोमपाद, अउ रोमपाद के ओकर पुत्री, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। असल में कभी दशरथ के बेटी हो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे समय भगवान लगा दिस हे, तो दशरथ ला नारी बनना पड़े, विभारक नाम के बन, अउ शिव जी अउ पार्वती विहार करत रहिस ना, त आदि पुरुष केवल शंकर जी हे, अउ प्राकृतिक रूप कोन हरे? पार्वती मैया। त इहाँ जोन भी जंगल में प्रवेश करही, वो सब नारी बनही, केवल मैं ही पुरुष हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसे कहे शिव जी कहे ला, अउ दशरथ शिकार करे गे रिहिस नी, हाँ, जइसे प्रवेश करिस वो जंगल में नारी बन गे। अउ हवा, पानी, सब में तो शिव जी शक्ति विराजमान हे। अउ पानी पीस, प्यास में तो गर्भवती हो गे। अउ जइसे 10 कदम रेंगिस हे, त उही में प्रसव आ गे दादा दशरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। दशरथ माईलोगन बन गे, शिव की लीला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, अउ जइसे 10 कदम रेंगिस हे, त प्रसव आ गे। का? माता मन गर्भवती रहिथे, ते मन अब्बड़ सुंदरी दिखथे। दशरथ ह नारी बनिस त ओहू अब्बड़ सुंदर, हे नी? ता, पहिली गर्भवती रहय ते माता मन ला अब्बड़, सास मन अब्बड़ बोले, "जादा मत बोल, जादा। लइका ह लदा जाही तोर का जाही।" पहिली माता मन ला, हाँ, नी खाय गा, पहिली महतारी। कइसे दिखथस रे? कथे, "धक, धक, धक, धक लागथे दीदी।" त एको कौरा नी खाते आ, कथे, "पसिया ल पीथंव का?" त पसिया ल पिये पहिली माता मन। हाँ, कुनकुनहा पसिया में नून ल डारे अउ पिये, त तोर साथ पिया था, वो केवड़ी लइका थोरे सही। अउ पसिया परे तब लइका जरे, अउ तेती तेती घूमथे। "ए भगवान, जरत हे भगवान," के लगथे। दाई मन कहाँ इहाँ खेलत हे, खेलत हे, प्ले ग्राउंड खेलही, इहाँ खेल मैदान हे का? इहाँ हाथ गोड़ लमाए जगह नहीं हे ते हे। खेल खेलत हे त नहीं खेले दादा, ओला जरत हे ओला। तग पसिया पिए त जरत हे बेचारा। ता, अई नहीं, हम नहीं खेले त वो गोठियाथे कही जाथे। तीन चार दिन हो गे दीदी नहीं खेलत हे, पसिया अभी खेलही ओला। ये दवाई चला नहीं जाना तब काला है। ता गा, पहिली माता मन पसिया पिए, हाँ, लइका मन ओस। पहिली पसिया पिए हे ते मन, ता गा, अब के बहुत कही देते, उसने ज्यादा मत हो जाओ, थारी सुद्धा फेंक दियो। हमन मरे बर आए नहीं आती, आधा रात के ऊपर घर वाला ही चला गए। केरा नानबे, तोर दई सेती हमन मारत हन ते। ता, वहू आधा रात के दू दर्जन केरा नानही, कतका जवान खाही तो फोकला नहीं जाना। अब दू दर्जन केरा खाही तो लइका बने रही गा। साल भर में छट्ठी करथे तब वो मुड़ी नहीं जमे रहा। हमन कई जगह जाथन ते देखथन, "ए बाबा, एकरे छट्ठी, अब मुड़ी बने धार, जमे नहीं।" कतका दिन हो गे वो? साल भर, काबर केरा खाए तो खाही। लइका के के धा हो। पसिया पिए रहिथे, ठोस रहिथे। ता खान पान बदल गे, ओकरे सेती त हमर शरीर, हाँ, खराब हो गे गा। पहिली बासी खाए, अउ कतको ठंडा करत हे, बासी खाए, भुरका चटनी। ता, अउ कई झन मन अब भुरका चटनी काला कथे ते, हम बतात हन, खाए हन ता। अई नहीं, पलपला में डाल के मिर्चा ला। पलपला, अब पलपला काला कथे कहे। अब गैस सिलेंडर में कहाँ पलपला गा? गैस सिलेंडर में थोरे पलपला मिलही दादा। का? चूल्हा जोरबे तेमे मिलही। अउ बरत रथे ते आगी, लुठी ल बुझा दे अंगरा हे। अउ कोनो करा खोधरबे, तब बुकुर बाकर बरत रथे कन्हो कर आगी। राख गरम रथे, पलपला हे, उही मिर्चा डार, सोज रही मिर्चा के अइसे हटिया के, कहाँ धार मुड़ी रही के एतकी चल दी। लाल मिर्चा हे, हाँ, वो चेपटा रथे ते गोलिया जाथे। हाँ, ओला निकाल अउ मुंह ला डार अउ सील में घसा। ता, अब एक बटकी बासी, अउ भुरका चटनी, ता, एक कांवरा बासी खाओ, पीठ बीच में चटनी मढ़ा, वो मुंह बाबथे। अइसे ता। अब नी, मुंह बजाए के जान के मन खाहू। अब भुरका चटनी नहीं मिलत हे त फेर, अउ सील पीढ़ा पीस दे। सील में, हाँ, कच्चा मिर्चा डाल, पताल लपी, चिरपोटी पताल होगे तब मजा आ। सील पीढ़ा वाला भाई, वो मिक्सी वाला मोला नहीं सुहा। एक जगह दे दी उसने घर के पीसी नौ दिन, ऊपर में सरी गेजरा, मैं घुसिया नहीं, ये थूक थूक आप दे हो का होते हम। वो तो थूके के कहीं दिखेगा। ते मिक्सी पीस ना, हाँ, गेजरा ऊपर में मार दे, खखार के थूक दे, सारे फेंक दे। वो मिक्सी वाला नहीं खा, तो पाँव पर आता ही रहने जगह का। पहली मिले भक्का लाड़ू, हमर रहन त भक्का लाड़ू मिले, मुर्रा लाड़ू, मुर्रा चना, एला खान त शरीर बने रहा है। अब के लइका मन ला देख, हाँ, काकर पेट पिराथे, काकर छाती हाथ चढ़ाथे, उसने उसने खाता ना मन, एक ठन वो निकले, मोमोज का। वो तो बोलबे ते अच्छा नहीं लागे। मोमोज। का? कहीं ममाल खाथन का रे कहे रहे। है नहीं? मोमोज का एक ठन चाउमीन, ता, अउ मैगी। एक जगह बना रहा है, खाबे का ममा? कथे, मैं नहीं खा बाबा, वो चावल सही नाम देते। ये, हाँ, का नाम बाबा? हाँ, ओंकार भैया, ये सब परिवार की ओर से भगवान के चरण कमल में समर्पण। हाँ, कतका हे? अउ 500 रुपया द्रव्यदान अर्पण करे हे, इही बोहनी करिस दादा। अउ 50 रुपया दे हे पहिली के, अभी ये दिवाली बोहनी करत गा। ओंकार अउ भैया जी ओर से 500 रुपया द्रव्यदान अर्पण करे हे, भगवान मनोकामना। ता ये लोग इतने बोले लागथे, ये बोलबे तमाशा हे। नगरी सिहावाधार, उकर मेचका गाँव होथे। अब भागवत होत रहे त गेंव गा, सांझ के मोर कीर्तन रहिस, है नी? अउ रात के बइठेन त वो एक झन थोप थोप लगाए रहे। ते 100 के दू ठन नोट लइके हम लपेट दे रहे। अउ लपेट के दिस, अउ दिस त 100 रुपया के, मैं 100 रुपया जय बोले हूँ। हाँ, फलाना राम 100 रुपया दे हे, ओतका जवान की सो। अब बिहनिया बांधा म नहाल गे रहा, चल दिसो। ए महाराज, कथे काय? तिही कथा बोलत हस? हव भैया, मिही कथा बोलत हंव। काली मैं पइसा चघाय हंव। त जय बोलाय का जी, वाह, ओमे 200 रहिस हे। जय बोलाय ते तोरे, अउ नी बोलाय ते मोरे, कहि दो। 100 रुपया मोर बांधा म देना पड़ गे। अब मैं उही दिन जान डारेंव, ए बाबा, ये पीरा के ते मन होश हवास रथे कहि। अउ बिहनिया टमड़ी सो जाही, सब बोल देता है। अउ 100 रुपया जय बोलाय, त होश तो हवे का? कई झन कथे, "बाप, ये बाबा कहीं नहीं जान, वो सब ल जानथे तो कहा।" हम जाना था, का? दू झन रिश्तेदार ही दोस्ती हो गे, तेकर गोठ ल सुनबे ते। अतका प्रेम रही, वाह। तोर महतारी, मोर महतारी, भाऊ का। तोर बाबू, मोर बाबू, ए, तोर बहिनी, मोर बहिनी, ता, तोर मौसी हे, मोर मौसी, ता, तोर भांची भांचा मन, मोर भांची भांचा। एक ठन सुरता राखे तो कहा, तोर गोसाई, मोर गोसाई, कहीं नहीं कहा। शराब पिए तो उसने नहीं कही देती, तोर घरवाली, मोर घरवाली, वो दोनों मर्डर हो जाते। वही कहता, तो हो सवाल रखे नहीं, सब बोला जाना थे वो। अब कहीं गलती हो गई, झगड़ा हो गया, पिए बाबा कहीं नहीं जाने का, काला नहीं जाने, सब ला जाना थे, वो नहीं जाने, वो जान सुन के उसने कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है दादा, है नहीं, तो देथे ते रूप में बोले ला। है नहीं, दे दे, अब नाम आने के बाद में बोल देगा। हाँ, अब 500 दे दे, ते कैसे छोड़ दे? अब नहीं बोलबे, बाद में आके दे, और पैसा ला। बोलना न बोलाना कभी तो गड़बड़ हो जाथे आज। हाँ, प्रेम से सबो चीज ला ध्यान देबे त चलथे दादा। ये बात है जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया तोरे जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। ओ जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया तोरे जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया तोरे जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवैया भैया जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दशरथ महाराज 10 कदम में रेंगिस तो प्रसव आगे, वो कन्या जन्म लीस। अउ कन्या धर के जैसे वो विभारक बन ले वापस होइस हे, त नारी रूप में परिवर्तन रहिथे हा। अइनी क्षेत्र से बाहर होइस त फिर पुरुष बनिस। अब कैसे करव? कोन पतियाही मोर गर्भ से बालिका आहे कहिके, तो मित्र कर चल दे, अंग देश। अइनी? तो अंग देश के राजा ल दे दिस, तोर बालिका हे, मोरो बालिका हे, एला मोला दे महाराज। तेकर नाम का नाम रख? कथे मोर घर पुत्र परिवार नइ रिहिस हे, अभी कन्या आगे तो मोर मन ला शांति मिलगे, एकर सेती एकर नाम भी शांता होही, एकर नाम भी शांता होही, एकर नाम भी शांता होही, एकर नाम भी शांता होही। दुनिया में धरम कमाही, दुनिया में धरम कमाही, एकर नाम गुण गाही, गुण गाही, एकर नाम भी शांता होही। एकर नाम भी शांता होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम शांता होही। ये कोई अंग देश के राजा रोमपाद, ओकर मित्र हे, वो बेटी, तब मइके में कहीं काम होथे, बेटी मई मना आ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं है तो ओकर दई फोन करी। आबे नहीं बेटी, उद्घाटन करवात हन घर के, अब तिही हाथा देबे, अब थारी ले लेके जाबे। बेटी माई मन आघू रथे मइके में, तब वहू तो दशरथ के पुत्री ददा, आघू में लोटा में पानी धरे हे, तब अइ नहीं, अउ थारी धरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब जइसे जल रुकोइस अउ आरती धर के खड़े होइस, तो सिंगी ऋषि कहे लगे, "हाँ महाराज, ये कन्या कोन हे?" कथे, "मोर बेटी।" त एक काम कर, ये कन्या, मोला कन्यादान कर। अउ कन्यादान करबे तभे पुत्रेष्टि जग सफल होही। काबर? अभी महूँ परिपूर्ण नइ हों। अउ पुत्रेष्टि जग करहूँ, तब मोरो बिहाव होही, तब तो महूँ सिद्ध होहूँ, तब तो जग सफल होही। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी देखिस सिंगी ऋषि ते प्रसन्न हो गे, हे भगवान, कबड़ महात्मा हे, अइ नी? अउ शिव जी चेला हे, अउ अइसने पति मोला मिल गे त मोर जीवन, अइ नी, एकर सेवा कर जाहूँ। ये तब आजकल उसने कथे का, कोनो छोकरा देखे ला आथे ते, अई महात्मा हे ताई, अइ नी, एकर सेवा करहूँ त मैं तर जाहूँ। नी जान, अरे तो कहा वहाँ गुटखा खात नहीं, बकरी दांत हे। हाँसी तो का दांत ला देख देख खैनी रहथे। रापा म खड़ोर लेथे निकले। कथे उसने बर बिहाव होही, आजकल गड़बड़ हो गे, नशा बड़ बढ़ गे। ये जन पूरा अइसे करत रहा, अइसे। ओला देखे मैं गिरात हे जी, नी हलात हूँ। वो मिलात रहा है गुटखा ल। तीन चार ठन गुटखा मिले, गलगल डारही। हाँसी तो मुँह कहाँ देखे हो तो कहा देखे। अउ छोकरा मन नहीं, माता मन घलो फंसे। ता राम राम की जुबान मंजन बोलता। चाहा बन गे वो? वो बोली हे ते काला गोठिया। चाहा बन गे वो? ता नवा ने मने बहुत निकाला हो गे। मरार पारा हे, मरार पारा। वो मन बखरी पहुंचेगा। नवा बहू आई ता ले वो बहुरिया ते रांधबे गढ़बे। अउ हमन हाँ बारी जात हन तो ससुर ही ते बासी दे दे। हव माँ की सबो झन चल दिन कंगल पाक गप गप ले मंजन ल बोलता इस। तागा, ओतके जुवान ओकर ससुर आ गे। देवो माता राम बासी की, ते तो बोजे रहा हे। की सो? बोजे ते हाव थोरे कही हो, फुहारा कही। की सब नावा ने माने ने, तू कहा ते की गा? त मुँह कान नी धो डारती गा, नी धोई। वह बासी हे दाई, बट्टी। अब बासी धर के गिस ओकर ससुर करा। जइसे निहिरत रहय, ततकी जुवान ओकर ससुर ह कथे, "का साग हे?" त साग थोरे कबे। उसने हवे का बरबसपुर में साग नहीं हे भाई। अई का साग हे? साग थोरे कबे। उसने सागे नहीं हे, बोले चला लाग। अउ बासी धर रहय, मंजन ल बोजे रहा। त आलू तो मंजन ह लदलद ले गिर के बासी में। त आलू की तो उलगानी पे वो। हाँ, मंजन लदलद ले चुहु गे, ओकर ससुर कथे, "चल, चल, चल, पहिली दिन गोला गिरा था।" ता, पहिली दिन में तोर चाल चलन दी के, वो बहुत निकाला हो गे। काबर? 2 रुपया के मंजन के सेती। त नशा से मुक्ति पाओ, तुमन खास कर माता मन, काबर? तुम्हरे हाथ से पानी पीना हे, तुम्हरे हाथ से भोजन पाना हे, ता तुही मन तो देवी हो, ता ये जात हो। मोला धक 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 लागत हे दीदी। अउ चाहा पीथों त बने लागथे कही कही मन। हाँ, हम समझ गए तुमन कहाँ जात हे। अउ चाहा वही कही नहीं तो भाई, ये काला चालू कही। अतका जान होथे तहां चाहा दार मन दौड़थे। प्रेम से बोल दुर्गा माता, उसने नहीं। हाँ, हम जानदार हैं। कहू पीथा। ता तो हाव कहा। दूसरा थोरे सर ओकर जो कमर रहे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो सुंदर नशा से मुक्ति पाओ माता। आओ, शिशिर देख के शांता माता आनंद हो गे, त कन्यादान कर दिन ओमा। रोमपाद राजा दशरथ महाराज ता कन्यादान, अई वो तो पानी गरहन, पानी गरहन, मनसे गरहन का। गहूं पिसान अइसे मढ़ा देथे, मंतर पढ़ देथे। कुंवारी सूत में बांध के, उही मनसे गरहन, सूर्य गरहन समय में छोड़ दी, चंद्र गरहन समय में छोड़ दी, अउ मनसे गरहन, पानी गरहन, तागा, वो जीवन भर नहीं छोड़े दादा, सात जनम में पीछे पड़ रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्यादान करिस, ओकर बाद पुत्रेष्टि जग शुरू करिन। हाँ, तीनों रानी बैठार दी, जजमान, हाँ, सन गांठ जोड़ दी अउ यज्ञ शुरू हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। ता भक्ति सहित मुनि आहुति दीन्ही। तब वो आए तो सिंगी ऋषि भक्ति समेत आहुति प्रदान करत हे। भक्ति सहित मुनि आहुति दीन्ही। भक्ति सहित मुनि आहुति दीन्ही। प्रगति तू कर दीन्ही। भक्ति सहित मुनि आहुति दिए। भक्ति सहित मुनि आहुति प्रदान करिस। आरती पूजा होइस तब रानी मन, हाँ, महल चल दिन सुते बर, राजा जगी तल में सुते हे, अउ आधा रात के भगवान अग्नि देवता प्रकट हो गे। हे नी, का लेके? प्रसादी लेके खीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम खीर लेके, अउ अमृत के समान खीर भाई, वो खीर एक चम्मच में खा दे नी तो तकदीर बन जाए, अइसे खीर हो। काजू, किशमिश, बादाम, हे नहीं? ता लौंग, इलायची, सादा गइया, तोरा, ये मटेरियल, अच्छा चीज ला, हे नहीं? अउ सोचबे तब के मुंह में पानी आ जाथे ना। रसगुल्ला कही थे ना, पल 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 मुंह में पानी आ जाथे। मुंह चाट लेते हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त अमृत के समान खीर, अउ खीर ला लेके अग्नि देवता प्रकट हो गे, यज्ञ नारायण। तो वशिष्ठ महाराज कुल गुरु हे, भले जग करे सिंगी ऋषि हे, लेकिन जेकर कुल में जनम लिही ना, हाँ, उही गुरु प्रसाद के अधिकार हे। ता यहू नियम से फोकट नहीं दादा। अउ जे कुल गुरु तिही नामकरण करे के अधिकार हे, जेला पाबे तेला पूजा करवा दे, नहीं बनाए। वसुदेव अउ देवकी के बेटा हे कन्हैया, अउ कहाँ चल दिस वहाँ? नंद बाबा घर। त नंद बाबा के ओकर कुल गुरु कोन हे? सांडिल मुनि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वसुदेव अउ देवकी के ओकर कुल गुरु कोन हे? गर्गाचार्य। त नंद बाबा कई बार बोले सांडिल मुनि, मोर घर दू झन बालक हे महाराज, ओकर नामकरण कर दे। लेकिन ये जाना कि ये लइका ये कर नहीं हो, ये तो पार्सल हो। अब मैं कइसे नामकरण करूं? त कई ठन बहाना लेके सांडिल मुनि बहाना कर दिस, ले ना अभी समय मिलही तब आहूं, अभी समय नहीं। भगवान कइसे लीला, त अपन कुल गुरु ल भरमा के वो हा नंद गांव बला डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब महात्मा आए कहि सुनिस त नंद राजा चल दिस गा। हाँ, हमरो घर भोजन के निमंत्रण हे गुरु जी, हमरो घर भोजन पाते कथे, नहीं, ठीक है भाई, आएंगे। त गर्गाचार्य पहुंचिस हो, अउ गर्गाचार्य पहुंचिस ना, त देखिस त दू झन लइका खेलत रहा। ए लइका मन का करे? कथे, मोरे लइका हे महाराज। त का नाम हे? नाम तो नहीं धरे हो। त गुरु जी, अब आए के नहीं महाराज, कुल गुरु। ले वो नहीं आए, हम धर देंगे, कहा दे। जेकर से काम लेना रहथे ना, त मति ल हर लेथे भगवान। कइसे? सांडिल मुनि जानत हे, हे नहीं, कि ये मोर कुल के नहीं हो, का कुल के गुरु मैं हरंव। ये तो वसुदेव देवकी कुल के, त ओकरे गुरु नामकरण करे। त जानत हे का अपन अपन कुल के, त ये थोरे जानत हे भाई, ये हमर कुल के देवकी वसुदेव बेटा हे। तब मैं नामकरण कर दूं कि जी, देख भगवान ओकर मति ल हरे। हाँ, अब गुरु जी बस खीर बनाए रहा हे यशोदा माता। अब खीर बनाइस त लानिस, अब भोग लगाए शुरू करिस गा, भगवान भोग लगाना हे कहि। लइका मन खेलत रहा, भगवान। अब यदि आंखी मूंद के भोग लगाथे, पावो पावो प्रभु जी, प्रेम प्रसादी पावो, उत्तर से आवो, दक्षिण से आवो, पूरब से आवो, पश्चिम से आवो, दसों दिशा से आवो प्रभु जी, प्रेम प्रसादी पावो। अउ जइसे आंखी मूंद के भगवान निवेदन करिस, बलराम ल कन्हैया कथे, रहा गा भैया, मैं आत हंव, मोला बलात हे, ध्यान हे। अब आंखी मूंदे हे, ते कर गिस, सब खीर, कटोरी खीर ल धरिस, सब झड़के शुरू करिस। अई नहीं, आंखी पूजा हो के पट ल देखथे तो कन्हैया बइठे, गुसिया गे, "ये यशोदा, ये तो लइका बड़ा आइबी हे, भगवान बर भोग लगा रहे हैं, तेला जूठा कर।" अब का करंव महाराज, लइका ले ले, अउ बना देथंव, दूध दही कमी थोरे हे तुम्हार भाई, फेर भोग बनाई। चल जा, तहां वो कटोरी धर के चलते चली जाओ। अई नहीं, अब फेर खीर बनाई ते फेर लानिस, त फेर भोग लगाथे। तब तुलसी के चांवरा में सालिगराम, शाखा में हो सालिगराम। तुलसी के चांवरा में सालिगराम, शाखा में हो सालिगराम। हो तुलसी के चांवरा में सालिगराम, शाखा में हो सालिगराम। तुलसी के चांवरा में सालिगराम, शाखा में हो। निवेदन करे लगे, हाँ, पावो पावो प्रभु जी। फेर आगे कन्हैया, अब फेर अइसो, फेर कटोरी धरिस, फेर झड़त रहेगा। ये आंखी ल उघार के देखथे, दे, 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 फेर का दिस वो? अइसे किहिस गा रे, कहा महात्मा घुसियात होही, ले ले, अउ बना देथंव महाराज। वो फेर खीर बनाइस, फेर मढ़ाइस, ये कटोरी संग धरे अउ चलते चल। नहीं, नहीं। हाँ, फेर खीर बनाइस, तब फेर पुकारिस भगवान ला। का गा? अई नहीं, राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पाओ प्रेम लगाय। आओ महाराज, भोजन पा लव। अइसे कहिके निवेदन करे, भगवान फेर आगे अउ खीर ल धरे घुसिया गे। लइका बड़ा उज्जर ठाते हे। अइसे कहिस त भगवान दर्शन दिस ओला गा। अई नहीं, मैं कोन हों तेला जान। ओ चतुर्भुज में प्रकट होइस, गर्गाचार्य हाथ जोड़ लिस। हाँ, मैं कोन हों तेला समझ, मोला बलाथस अउ मुही गारी देथस, अइसे किहिस गा। गर्गाचार्य हम बता दे, मैं का जानंव प्रभु, दूदी घांव तोला गारी दे पाए। तब मैं तोला दर्शन दे हंव, त एक काम करबे, कइसे? मैं देवकी बसदेव पुत्र हंव, तोरे, अई नहीं, कुल में जनम ले, ते मोर कुल गुरु हस, तब मैं कोन हों तेला ते जान डारे। हाँ, मैं दर्शन नइ देतेंव, कुंडली देखते तहां पहचान जाते। अउ सब ल बता देते, तेकर ले अब जान डारे ना मैं कोन हों तेला। हाँ, नामकरण करबे अउ सोझ बैरी में। अउ तमाशा झन करबे कि ये दे वो हरे, वो हरे कहिके मत बता। तोर नाम धरे बर आए हंव अउ नाम धरबे अउ जाबे, ये भगवान हे, ये हे कहिके मत कहा। कइसे? अब ते जइसे करबे तइसे करहूं प्रभु। हाँ, उसने कहा, ओकरे सेती तोर दर्शन दे। यार, तो खीर ल खा डार किहिस गा। भगवान जूठा कर रहिस तेला गर्गाचार्य ल दे दिस, गर्गाचार्य कथे, "ओ प्रभु, कृपा होगे तोर प्रसाद पान, मोर जीवन धन्य होगे, का तोर दर्शन नइ पान, तोर जूठा काठा पात हंव प्रभु।" यहाँ, ये दे दादा, तब वो नामकरण करिस बिहनिया, हाँ, एकर नाम कृष्ण रही, अउ एकर नाम बलराम रही, बल के धाम, एकरे सेती बलराम, अउ कृष्ण, ता राम ह सोझ, राम कबे ते सोझ पड़, अउ कृष्ण कबे ते जीभ ह उरान बन के खाथे। काबर अइसे कोकड़ी मोकड़ी, ता एकर कामे टेड़गा रही। एकरे सेती कृष्ण, कृष्ण कबे ते जीभ ह उलान बांटे खाथे। बोल तो कृष्ण का। कई झन ला कन्हैया कहे नइ आय, कन्हैया, हमर संग गोला बजाय ते मुड़ी हलाय ते कन्हैया का। कई घांव बोलवान, चल कन्हैया का, कन्हैया का। कई झन के जीभे नइ रहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, अई नहीं त नामकरण करने वाला कुल गुरु, त प्रसादी उही ल दिही का, सिंगी ऋषि जग करने वाला, लेकिन ओला नइ दिस। कुल गुरु वशिष्ठ हरे, एकर सेती वशिष्ठ ल दे दिस। हाँ, एला रानी मन ला पवा दहू, तो पुत्र प्राप्ति होही। अहो भाग्य महाराज, तोर दर्शन होगे। अरे प्रसाद ला बांटे के मोला अवसर मिले। ये, अउ प्रसाद ला रखिस, अंतर ध्यान होगे। वो बिहनिया दशरथ जग स्थल में आइस ना, तब कहे लगे, दशरथ, एला रानी मन ला पवा दे। हाँ, तब वो पुत्र प्राप्ति होही। हाँ, मैं तोला कहे रहेंव का, धरव धीर, होइहैं सुत चारि। भगवान तोर इच्छा पूर्ण करत हे। ये प्रसादी दे, त ओला दू भाग करिस गा, अउ दू भाग करिस ना, त आधा भाग ल कौशल्या दिस। हाँ, अउ आधा भाग रहिस ते दू भाग अउ बांटिस। अउ दू भाग बांटिस त आधा भाग ल सुमित्रा ला, आधा भाग ल केकई ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त केकई अउ, है नी, केकई अउ कौशल्या, ये दोनों में अपन अपन निकाल के सुमित्रा ला खवा दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, कम प्रेम हे सउत मन में, आजकल देरानी जेठानी नइ पटे। कइसे? लेकिन सउत में कतका प्रेम हे। हाँ, अपन बांटन खाइन ते खाइन, अपन में के निकाल के सुमित्रा ला अउ खवा दी। काबर? ओकर नाव ही उसने रिहिस ना, जेकर नाव सुमित्रा। सच्चा मित्रा, अउ मित्रता निभाए, ओकर सेती ओला अउ खवा दी, अउ तीनों रानी गर्भवती होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गर्भवती होइन त माता मन अति सुंदरी जी, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे कौशल्या महतारी माता हे ना, अउ गर्भवती त अति सुंदरी, अउ भगवान हा उहाँ गर्भ में ते एको कनी सुंदर दिखही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दो समय वरदान हे माता मन, एक समय शादी होही ते सब, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे त ओकर ले सुंदर नइ दिख सकत। अभी शादी सीजन चलत हे। दे, 27 तक हे, अनोख बार सीधा राम नाम, बीच में कोई टेंशन ले के जरूरत ही नहीं। अभी चलही काली तो ज्यादा मड़वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गर्भवती रथे अउ शादी होथे ना, त गरीब घर के लड़की लड़का, हाँ, वो अब्बड़ सुंदर दिखथे, ओकर सुंदरता नइ बढ़े सकत हे, कतको गहना पहिरे। कइसे? ढेड़हिन सुवासिन मन कम संभरे रथे। टिंग, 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 टिंग करत। लेकिन ओला कोनो सुहाथे का? कुछ नहीं यार। तोला देखबो, तोला देखबो, देखही केवल दुल्ही ला देखथे, तोरो बिहाव होथे, तहूँ देखही। का जीवन भर तुही ला देखत रही? ये दूसरा वरदान, माता मन गर्भवती रथे ते समय। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिणी अति प्यारी, सहज सुशीलता। अइसे कौशल्या महतारी, तो गांव मन आनंद हे, रानी मन तीनों गर्भवती हे। अब पुत्र आ जाही, राजा का उत्सव हो। मन आनंद, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्र, हाँ, जे गर्भवती तेला, ओतका आनंद नहीं हे, ततका दूसरा ला आनंद रहता। पहली उसने रहा भाई, अब तो कान्हों कोनो मतलब नहीं हे। पहली माता मन गनाता, देखबे रे, फागुन तिहार ला नहाथी त नहाथी, नहीं मोला त नहीं लगा। पहली मन, दूसरा के बहू, दूसरा के नाती नतराही, दूसरा सरो खबर रहा। ता ये बता दे, कई झन माता मन देखबे, टूरा चोरी कइसे लागथे मोला के, अउ टूरा का जाए रे। हमर गांव में एक झन डोकरा रहिस उसने, देखबे टूरा चोरी कहे, टूरा का जाए। मैं कहे, मैं कहीं मंतर जंतर जानथस बाबा, तुम मंतर के का बात हे बाबा, कुकरी अंडा देखे हस नहीं पीसो। हाँ, तो ओकर का कनेक्शन, बहुत गर्व हे का? त कइसे जानथस? जे कुकरी अंडा छुटकू रथे, जादा लंबा रथे, ओमे कुकरा निकलथे, मुर्गा। अउ कुकरी, जे अंडा जादा गोलाई रही, मोटकू रही, तेमे कुकरी निकलथे। त माता मन के का, आई न का कनेक्शन, जे माता पेट ह ढुढुक ले रही, हाँ, ते टूरा पैदा करथे। हाँ, अउ जे माता गर्भवती रहे, वो कमर जादा चाकर हो जाथे, ओकर गर्भ से लड़की पैदा होथे। हमर कहा भाई, अब इसी कहाँ से हम का जाने? अब बालोद जी ला मानते होई ते थोड़ी जानबो भाई। अब महाराज तो इसने कहे रहिस, अब फरक पड़ गई, तब तो गड़बड़ हो गई। हमर गाँव डहर के बात। का? अउ कई झन मान ला ते जानस नहीं, गर्भवती कही। का? हमर गाँव में एक झन ठेठवारी, उठते गोबर फेंक के गिस, तो दाएं दाएं फटाका फूट गया। बहुत सारे लइका आगे तो हमर गाँव में। काकर घर या ठेठवारी, वाह, वो ह तभी गोबर फेंक के गिस हे, वो इच्छा रे बहिनी, हम देख के आप कहीं, तो ओकर तो कहीं नहीं दिखे, वो कुकुर पेटी हे। हाँ, कई झन मन कुकुर पेटी रहता। ते नहीं जाना गर्भवती कही, लइका ही त जानबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का? बीचो एक बरबसपुर में कुछ है उसने। अब होही त होही, कोन बताही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गाँव आवे उसने। हाँ, तो लइका ऐसे तीन चार झन कोनो जाने नहीं, लइका तो त जानथे। हाँ, तो कुकुर पेटी कथे हमर छत्तीसगढ़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, है नहीं? तो भगवान कैसे कृपा? हाँ, नवमी तिथि मधु मास पुनीता, अउ शुक्ल पक्ष अभिजीत हरि प्रीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नवमी तिथि में मधुमास शीत न घाम, 12 बजे बेरा भगवान के, है ना, जन्म होए लग गे अवतार। विप्र धेनु सुर संत ही, अउ लीन मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपाल। तो भगवान तो पहली ओकर कर प्रगट होय। काकर कर? कौशल्या कर। तब भय प्रगट कृपाला, दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी, लोचन अभिरामा, तनु घन श्यामा, निज आयुध भुज चारी। चतुर्भुज में भगवान प्रगट होइस ना, तब कौशल्या माता कहे लगे, अइसने में तो थोरे मांगे हों महाराज, तोला पुत्र रूप में प्राप्त करहूं, ते में वरदान मांगे हों। अउ ते वरदान देहा, अइसने में दुनिया थोरे स्वीकार करही। त का करों माँ, कथे लइका बन, लइका, अउ लइका बनी त हाँसत रहा, हाँसे नहीं, रोथे, अउ रोबे त तो दुनिया जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रोइस गा, अउ रोइस ना, हाँ, तब तो दासी मन दौड़े लग गे, देखिन ते भगवान के रूप ला देख के मन आनंद हो गे, लल्ला भागे तई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ दासी मन दौड़े लगे, दशरथ ला बताए लगे, महाराज, तोर घर में पुत्र आ गे हे। अरे दशरथ पुत्र जन्म सुनि काना, रामा सिया रामा। मानहु ब्रह्मानंद समाना, रामा सिया रामा। मानहु ब्रह्मानंद समाना, रामा सिया रामा। परम प्रेम मन पुलक शरीरा, रामा सिया रामा। एक झन पुत्र अइसे कौशल्या के, अइ नी, ता तो केकई कर त ओकरो गर्भ से सुंदर पुत्र जनम ले। सुमित्रा के दो पुत्र, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरहु धी होइहैं सुत चारि, चार झन बेटा अउ चार पुत्र होगे किहिस नी, त मानहु ब्रह्मा नंद समाना आनंद। अइ नी, त आनंद आगे जी, अइ नी। हाँ, परमानंद, ओकर से बड़े वाला हे। अब ब्रह्मानंद, ये शरीर के सुख नहीं रहा, दशरथ के शरीर, हाँ, शिथिल होगे, उठना चाहत लेकिन उठे नहीं सकत हे, वो तो ब्रह्मानंद में होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मानंद में लीन होगे दादा, मोर घर पुत्र आगे। अरे, अइ नी, मन आनंद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाकर नाम सुनत शुभ होई, अब मेरे गृह आया प्रभु सोई। अरे मोर घर में आके जेकर नाम लेते शुभ हो जाथे ना, तिही मोर घर में पदार्पण करे, ब्रह्मानंद में लीन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला पाए तेला दान करत हे दशरथ, माला पहिरे, तुही दे, मोती दे दे, जेला पाए तेला, जे बताए तेला दान करत हे। अउ अयोध्या में तो हर्ष उल्लास होगे, चार पुत्र आहे, चार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन आनंद होगे दशरथ महाराज, राज राज निमंत्रण दे लग गे। दादा, अइ नी? ये, अउ भगवान अवतार ले नी, त रात के आगे, रात, दिन में अवतार ले 12 बजे, अइ नी? त रात पहुंच गे अंधियार। रात के जनम ले रहते, का होतिस कहा? दिन मा जनम ले, अउ दिन के महत्व ल बढ़ाते, मोला भगवान कथे, देख जी, अभी 12 बजे दिन में जनम ले, तो दिन के महत्व, सूर्य के महत्व बढ़ गे, सही नहीं? हाँ, लेते आए तो तोरे चल पूर्ण करहूँ भाई, द्वापर में अवतार लूँ ना, तो रात के जनम लूँ, अउ तोर कते दिन भरपूर जवानी रहथे, तेला बता, कते दिन घिरती अंधियारी रहथे रे? अइसे कि त मोर अंधियार हा, भादो तिथि अंधियरिया, रोहनी तिथि अष्टमी हो, अष्टमी दिन मोर भरपूर जवानी रहथे महाराज। अइ नी? जन्माष्टमी दिन हो, हाँ, चिड़ी चिड़ी करही, बिजली मारही, अंधियार दुआर में निकले नहीं सकत। का? ओकर बाद अंधियार ह बुढ़ा जाथे। ले वो दिन 12 बजे आहूँ, तोरो बाढ़ जाही महत्व। ये, हाँ, तो द्वापर में भगवान कृष्ण रात के अवतार, एकरे सेती राउत मन रात माय मानथे। रात माय, कन्हैया वो रात के अवतार ले, भगवान वरदान दे, एकरे सेती रात माय मानथे वो। हाँ, अउ जे राउत ह रात माय नहीं जाने तो राउत वो तो नहीं मानता। त दोहाई परे थोरे हो जाही। भगवान वरदान दे ओला जा, ई दिन आहूँ अवतार लेके। अउ कन्हैया हमर कहाथे, त देखबे त रात माय जानस नहीं त कइसे? अइ नी, त रात में आए, काल रात्रि कथन ना, अब वही तो हे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, रात के अवतार में 12 बजे अष्टमी अउ नवमी में राम के अवतार हो, चार पुत्र हे, तो नामकरण करे बर वशिष्ठ महाराज आई, नंदी मुख सराध करी अउ जात करम सब कीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्राद्ध करी, जात करम करी, अउ ओकर नामकरण करथे। जेकर भाई, जेकर नाम से शुभ होत, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइ नी, आनंद सुख के राशि हे। हाँ, एकर नाम लेके, अइ नी, शांति प्रदान होथे त्रिलोक ला। जेकर नाम लेते ही त्रिलोक ला शांति प्रदान हो जाथे। एकर सेती कौशल्या नंदन के नाम राम हो, राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ओकर नाम राम हो। प्रेम से बोल शीतला मैया की जय। विश्व भरन पोषण कर जोई, अउ ताकर नाम भरत अस होई। जे विश्व भरन पोषण करे पावर हे कर, ई कैकई नंदन के नाम भरत होई, भरत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुमित्रा माता दो पुत्र रहा, त छोटे बेटा के पहिली नाम भरत, हे नी? त जेकर नाम लेते शत्रु के नाश हो जाही, एकर सेती एकर नाम शत्रुघ्न हो, शत्रुघ्न। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्षण राम, आखिरी में लक्ष्मण के नाम धरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बल के खदान लक्ष्य के, यानी धाम ददा, एकर नाम लक्ष्मण होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार पुत्र होगे, मन आनंद होगे, पल्ला म लइका मन सुता दे हे, अउ देवता मन दुमदुमी बजात हे, फूल बरसात। दुमदुमी बाजा बाजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बाजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। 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 राम नाम के टिकट कटावे, गाड़ी छूटे। लूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे सुंदर। भगवान के उत्सव मनाए लगे अयोध्यापुरी वाले मन। हाँ, सब उत्सव मनाथे, घर घर बधाई। हाँ, दशरथ महाराज सब ला दान पुण्य करत, कोनो हीरा मोती, अउ ओला वो दे, ओला वो दे, ओला वो दे, कोनो नी राखी, कोनो नी झोंकिन तहान ओला फांटा मोला दी। ता उही मणि पर्वत बनी, मणि पर्वत। मैं अयोध्या गे रहेंव, ओकर दर्शन करे गे रहेंव। अउ गाड़ी में करत नहीं, ओकर तन तो निकल जाए। ता पथरा हे दादा, मणि पर्वत हे नी, वो भगवान के, राम के उत्सव मनाए ते में दान करी, तेला कोनो नी राखिन, हमला तो असली हीरा मोती मिल गे, अउ पथरा ल का करबो? तो कब दिन राम नाम के हीरा मोती मैं बिखराऊं गली गली, ले लो रे कोई राम का प्यारा, शोर मचाऊं गली गली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हाँ, हमर टेकापार से, हाँ, अउ नेवारी खुर्द से के आर यादव, नेवारी खुर्द से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। अउ आजूराम साहू टेकापार, इकर ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, ये ड्यूटी वाला हे, पोस्ट में, लेकिन समय निकाल के आइस हे बेचारा। अउ अभी 3 दिन एकर घर में हे। अउ पहली इंद्रदेव महाराज के कथा होइस गा, टेकापार, ओ दारी में गंगा मैया मारे, अउ तीन झन आन ओ दारी मोटरसाइकिल में। हाँ, अउ गंगा मैया में जाए देखे बर, कथा सुने बर। हाँ, तो मैं 3 साल ले आए हूँ गंगा मैया में ना, एको झन पुलिस वाला ड्यूटी नहीं करे। वो सब पुलिस वाला आके बैठ जाय। मैं कहाँ जान भैया, तुम्हारा ऑफिसर गाड़ी में, चल आन दे। हमन कथा सुनबोन का। तीन गंगा मैया में गेंव मैं, हाँ, लेकिन 3 साल ले पुलिस वाला मन वो ड्यूटी नहीं करी। अउ सब के सब आके बैठ जाए कथा में। ता ओकर बड़े साहब आए, तहू बैठ जाए। ले चोरही चोराम। देखो करी चोर रही ता तो बन गई। वो मन 3 साल गेंव लगातार, मैं जे दिन ले रहे, ते दिन ले कथा नहीं सुनी। हाँ, अउ जब तक वहाँ रसोईया रहे ना, तो हमन मन के सेती प्रसन्न रहे। का बा? हमन तो तेरह बोला। हाँ, भात ल दे दादा, दार अउ भात ल, सोच बा। ता, अब बता दे तो तुम्हार ला भांटा मत रांधहू दादा, ए दिन बता। जवान हाल, अब भंडारा नहीं से आ जाओ, हम लेट से आए ना आज, है नहीं? हाँ, हाँ, तो धोखा हो गइस। ता, तुम्हार घर का? अभी रखन ते हे? नहीं होय। रखिया बरी काकर घर हे वो? सोच बा रांधो, नहीं रांधो नहीं तो बरी करिया के नहीं बता दे। अउ सोच भूत हे नहीं का? अब 2 दिन बर आए ना, तो ऐसे तैसे नहीं पट गए क्या? हाँ। हाँ, रखिया बरी मुनगा। हाँ, जिकर घर मुनगा होय ते मन तुहू, नहीं देबे नहीं तो काड़ी काड़ी सुखा दे। फोकट थोरे, अउ काली दान पुण्य करहू, जिमी कांदा देबे, बने लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तो ठंडा से बचन हमन कहीं नहीं खान, दाल भात वाला हम दादा, ज्यादा हो गया आलू, ऐसने वाला। अब वो रोटी लाथे हमन, पंडित मन, गंगा मैया। ओ, घी, रोटी लाओ, इसको बनाओ, उसको बनाओ, मन भूखिया जाएगा। तू ही मन हरो महाराज, अतका दिन ले आथे पंडित मन इहाँ, कथाकार आथे ते मन ये खाएंगे, वो खाएंगे कथे, तू मन तो ऐनी केवल दाल भात वाला, हम उसने वाला नहीं भैया, काबर हमर छत्तीसगढ़िया, हमला ज्यादा ऐसी के नहीं सुहा। छत्तीसगढ़िया जान जी, बासी नून चटनी के खवैया, ज्यादा हो गया, कच्चा मिर्चा दे दे। है नहीं? ता ओकरे सन हमर चल जाथे। ये तो वो जे दिन, जे साल ले रहेन, ते साल ले ओमन खुश रहे हमर। अब आज भी जाबो तो ओमन खुश रहता। काबर कोनो संग आबे भाई, ये लाओ, वो लाओ, जो मिल के तेल खा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो 3 साल ले वो कथा सुनिस हे, अब उदारी इंद्रदेव महाराज आइस। हाँ, वो तो जैसे कदम बढ़ाइस ते पूरा रात तमाशा नहीं। हाँ, 3 साल ले होइस, ओकर बाद 2 दिन बर हमन ला लेगे। 3 दिन ले कथा होइस, गाँव मन कहा, इही ते देते, ओकर 7 लाख लग गई। ते साल मोर गंवई बन गे, टेकापार। अभी पानी गिरिस परसाल, अउ परसाल पानी गिरिस, ते सही वो बड़े बड़े टेका लगे रहा, ढला रहा, वो भवन में करवा दिया। टेकापार। मइनसे तरी बइठे, नी हम आए ते मन वो बल्ली म चघ के बइठे। एकर लगे रहते हैं, बल्ली ठेसाय रहा। तीन जग तक के सुनिन अउ तीन दिन के कथा निकल। ता घेवर यादव रहिस, हाँ, संचालक, हाँ, सही टेका पार के नाम अमर हो गे गुरुजी, आ जा। ते आय के, काबर? ये तो टेका मन में चक चक के सुनाथे। अउ तो खुदे कलाकार हे, छत्तीसगढ़ी का कलाकार। हाँ, घेवर यादव, वो संचालक रहा। ता, हाँ, तो वो मन सफल बनिन कथा ला, पानी गिरे के वो भीतरी में कथा ल करवा दिन। अउ अभी जनवरी में होही कथा हा। हाँ, हमर आजूराम साहू जी घर में, अउ एके झन करवाथे बेचारा। अउ निवेदन, जहू सगा होय के मन के लहू। अउ सगा का बात हो, तुम्हार गाँव आथे तो घर जाना धर्म हे, हे नहीं? जगह जगह जाके बेचारा। अब मैं यहाँ कहूँ मना हूँ दादा, कि मैं अपना दिल आए हो। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो सुंदर। भगवान के उत्सव मनाए लग गे, सोहर मंगल गाथे। सूर्य देवता 12 बज के पूछ कर खड़े रहिस, एक महीना होई सोहर। दिन बुड़बे जिन करही का करबे। नाचे चौ नचैया मन के कुमकुम गुलाल चिखला हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नृत्य चलत रहा हे, सोहर मंगल गाए लगे। तो चलो, भगवान राम के सोहर मंगल में शामिल हो जाओ। सब ला नाचना हे उत्सव में, हे नी? तो मन आनंद हो जाए। और ओकर बाद फिर आरती करबो, तो सब ला खड़े होना हे अपन जगह में। भगवान के सोहर मंगल, खड़े हो ना हो। अभी टीका टीका करबो के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, नान नान लइका होय तेला आघू धर के आओ, वही मा राम के रूप लइका धर के आओ, ते मना धराओ, नचाबो हम। ता जुग जुग जिए तोरा लाल हो, मदन गोपाला हो ना, ललना जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाला हो ना। जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाला हो ना, ललना जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाला हो ना। ललना जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाला हो ना। जुग जुग जिए तोर लाला हो, मदन गोपाला हो ना। काकर बेटा राम, काकर बेटा लक्ष्मण, काकर बेटा लक्ष्मण हो, ललना काकर बेटा भरत भुआला, ओहरा मंगल होवत हो। टिक टिका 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 हो, टिका टिका टिका। देखे, बीच में थमाथे। हाथ ऊपर सब ला टांगना हे, सब तो खड़े, कोन देखे? सब ला नाचना हे जोरदार। टिक टिका टिक टिका हो, टिका टिका टिका। लइका ला खेलाहू जी, तुमन मई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। गुड्डू के मम्मी पापा आए, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। गुड्डू के मम्मी पापा आए, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पैसा धराए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पैसा धराए बर। टिक टिका टिक टिका हो, टिका टिका टिका। टिका टिक टिका हो, टिका टिका टिका। लइका ला खेलाहू जी, तुमन मई पीला। लइका ला खेलाहू जी, तुमन मई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। सब देखे लग गे, शंकर जी के मन आनंद हो गे, भगवान का अवतार हो। शिव जी कैलाश में भिड़ गे उहाँ ला। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। नाचत हे भोला मगन होई के, नाचत हे भोला मगन होई के। नाचत हे भोला मगन होई के, भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, नाचत हे भोला मगन होई के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। वो तो शिव जी कैलाश में नाचे लग गे। अब अयोध्या के सूर्य देवता ये खड़े हे, एक महीना बीत गे दादा, नाचत हे उहाँ जोरदार माता मन। दशरथ के मन आनंद हे, माता मन के मन आनंद हे, पुत्र आ गे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झूलो ललना, झूला झूलो ललना। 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 चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झूलो ललना। चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झूलो ललना। ओ झूलो ललना, झूला झूलो ललना। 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 चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झूलो ललना। चांदी की डोरी, सोने की पलना, झूला झूलो ललना। ओ झूलो ललना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। झूलो ललना, झूला झूलो ललना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। तो सुंदर उत्सव मनाए लग गे अयोध्यापुरी में। सब देवता देवलोक से फूल बरसात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, तो आइए आरती भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो सुंदर बरबसपुर पावन धरधाम में दो दिवसीय भगवत कथा के आयोजन हे। हाँ, हाँ, ले ठीक। हाँ, ले बैठो, आधा घंटा हो कथा। हाँ। हाँ, ले बैठो। आधा घंटा हो बैठो, तो हम लुगरा दे बोल। हाँ, गुदगुदा से, हाँ, मंडली पहुंचत हे हमर बीच में। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंपी बाई माता कोर से, हाँ, हर उत्सव में सुंदर द्रव्य दान अर्पण करे, दाई मन भगवान मनोकामना पूर्ण करे। का नाम? सुशांत यादव परिवार कोर से। माधवराम साहू जी की ओर से द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो सुंदर उत्सव मनाए लग गे। तो शिव जी, मन आनंद हे शिव जी के, मोला भगवान के दर्शन करे बर जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिव जी नहीं रह सकिस गा, कथे काग भुसुंड ल कहे लग गे, चल तोर संग जाबो। हाँ, भगवान के दर्शन करे बर। ये तो भगवान शिव जी साधु के रूप धारण करे हे अउ चले लग गे अयोध्यापुरी। राम दरस बर आए हो माँ, एक मतवाला जोगी। राम दरस बर आए हो माँ, एक मतवाला जोगी। राम दरस बर आए हो माँ, एक मतवाला जोगी। राम दरस बर आए हो माँ, एक मतवाला जोगी। एक मतवाला जोगी हो मैया, एक मतवाला जोगी माँ, एक मतवाला जोगी। एक मतवाला जोगी हो माँ, एक मतवाला जोगी हो माँ, एक मतवाला जोगी। ओ राम दरस बर आए हो माँ, एक मतवाला जोगी। राम दरस बर आए हो माँ, एक मतवाला जोगी। अवध नगर के खोल में बिजरे, एक मतवाला जोगी जी, एक मतवाला जोगी। अवध नगर के खोल में बिजरे, एक मतवाला जोगी, एक मतवाला जोगी। अवध नगर के खोल में बिजरे, एक मतवाला जोगी, एक मतवाला जोगी। अवध नगर के खोल में बिजरे, एक मतवाला जोगी, एक मतवाला जोगी। राम दरस बर आए हो माँ, एक मतवाला जोगी। राम दरस बर आए हो माँ, एक मतवाला जोगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम के दरस करे बर, है नहीं? शंकर जी नहीं रह सके, भगवान भी तो बालक रूप में दर्शन करथे शंकर जी, है नहीं? अब हृदय में राखे शंकर जी महाराज, त कते राम ला राखे हो? बालक राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बालक, हाँ, भगवान के बाल रूप ल ही, हाँ, ध्यान करथे भगवान। अउ शिव जी महाराज, राम के जन्म तो त्रेता में होइस, लेकिन राम के नाम ला कोन जनी वो कब के लेथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सादर जपहीं अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सृष्टि नहीं रही तब के राम के नाम हे। कइसे? अउ राम के नाम, हाँ, राम से बड़े दादा, जहाँ भगवान नहीं पहुँचे, तिहाँ राम के नाम पहुँच जाथे। तो बोल दुर्गा मैया की जय। एकर महत्व बड़े। जब पथरा में राम राम लिख के फेंकिन नी, तो उफला पथरा, एला देख, जानदार ही लंका वाला मन, वाह, वो आक्रमण करे ला आथे राजा, तेकर नाम ह बड़ प्रभाव हे दादा, वह पानी में उफला देथे जी, ओकर नाम लिख देथे ते। भइगे, हमर लंका के पानी बाँचे किहिस ना, ओ चल मचे लगे त रावण के गुप्तचर मन बतइन, महाराज, वो तो अभी हार मान जात हे हमर जनता, त राजा धर्म हे, अउ प्रजा ला सुखी पूर्वक राखे हो। रावण भाई राजनीति जानत हे वो, कइसे कराव? कहे लगे, राम के नाम में लिखे त पथरा उफला जाथे, वाह, उनसे कौन सा बड़ भारी बात, हम भी उफला देंगे। कल सब लंका वाला मोला बलावे समुद्र तट में की। हाँ, सुनो, सुनो, समस्त लंकावासी मन सुनो, कइसे हमरो राजा रावण ह काली पथरा ल उफलाही। वो मन तो राम के नाम ला लिखत, लेकिन ये ला लिखे नहीं लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये राम के नाम ला नहीं लिखे, अइसने उफला ये कथे, चलो भाई, देखे जाबो, सबके मन में बात रहा है ये। अउ जइसे पहुंचिस हे, त रावण वो पथरा ल धरिस गा। हाँ, कहे लगे वो पथरा ल, कहा, देख रे पथरा, है नहीं, तोला राम के कसम हे, तोला उफलाना पड़ही। ये किरिया दे दिस, तो वहाँ राम लिखे हे, ओमन बानर भालू मन। तब उपलात हे, कसम दे देथे, हे नी? हर जीव में राम हे, जड़ में, चेतन में, सब में, ते जड़ हे, पथरा, अउ पथरा में राम हे, कइसे? अउ तोर राम के कसम हे, तो उपलाना पड़ही, इसलिए सही में रावण छोड़िस ते फक ले उपला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ फक ले उपलाई त जनता मन के विश्वास जवाब, हमरो रावण ह कम नहीं हे। वो तो इसने उपला दिस भैया का। अउ असल में कबे तो राम के कसम दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं तो जनता के विश्वास ल जीतना जरूरी, सियान के धर्म हे। मैं राजा हूँ अउ राजा ऊपर विश्वास नहीं रही, जनता कइसे जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओकरे नाम ले देंव, लेकिन उपला तो गे, विश्वास तो हो गे। ये त रावण घलो अब्बड़ ज्ञानी ददा, राम ल जानत रहिस, जे दिन खरदूषण मरिस, ते दिन जानत रहिस, बा, हे नी? जे दिन धनुष ल टोरिस ना, ते दिन जानत रहिस, बस नारायण का अवतार हो गे। ये तीन पृथ्वी के वजन हे, अउ लगे तीन बार टारे नइ सके तेला, ये कतका जवान टोरिस तेला नइ जाने कोन हो। का कतका जवान धरिस उठाइस, पतीसा कहीं टूट गे, तेला कोनो नइ देखिस। ए नान बलशाली नहीं हे, नारायण के सिवाय कोनो नइ उठा सके। बस भगवान का अवतार हो गे, अउ ओकरे से दुश्मनी करना हे, अउ करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात हे ददा, रावण जानत रहिस हे, हाँ, अउ जान सुन के बैठा करे कि के जनम में राक्षस बनत रहूं, तेकर ले मर, एकर शरण में जाबे त नइ मारे, ये तो क्षमा करइया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, क्षमा कर दिही त मैं जीते के रहूं, त राक्षस तो रहूं। तेकर ले बैर कर देथंव, मार दिही बने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मर गेंव ओकर हाथ में तर गेंव, अउ मोला मुक्ति मिल गे, अउ जनम ले जरूरत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अतकन प्रतापी त राम के नाम हे, अभी तो मैं थोरे गा, ये ब्रह्मांड में भी तेकरे से तब तो ओकर नाम, अउ नाम के लेते, हाँ, वो जनम ले तेकर दर्शन करे बर शिव जी ललायित, अउ पहुंचे लग गे, अउ भिक्षाम देहि माता राम, अइसे कि सही महात्मा पहुंचे गए। देखिस ओकर तेज ला, तब तो कौशल्या माता राम जी ल धर, सुमित्रा, हे नी? अउ दोनों पुत्र ल धरे, अउ केकई माता चारों पुत्र ल धर के निकलिन, एकरे हाथ में दान ला करवाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महान पुरुष आ जाथे त लइका लोग का सनन में सुताथे। सुताथन ना, एक महाराज ला आशीर्वाद देथे। कई झन लइका मन बड़े हो जाथे, तेला पाँव परवाथे माता मन। कई झन लइका मन पड़थे, कई झन नी माने। पाँव पड़ना रे, नी वो, पड़ना रे, नी वो, टाप के जबरी धरी। पर रोगहा कोन पर? पाँव नी पड़े, कइसे बनी कइसे? ओकर जबरी धर के जब देथे माता, मतलब संस्कार ल बता, अपन ले बड़े गुरु माता पिता पाँव परो, तब तरहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाँव नी परहू कइसे तरहू? हाँ, तो प्रणाम करना जरूरी। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर शंकर जी, हाँ, देखिस राम जी ल कहे लगे, एकर उत्सव मना के कइसे लागथे? हाँ, हाँ, बाबा, ये ले लो। कौशल्या प्रणाम करिस, ओकर ध्यान ह राम ऊपर हे ददा, ओला वो देखत, ओला वो देखत, हे नहीं? ये तोर बालक ला देते का दई कि इसको, ये ले बाबा, वो आशीर्वाद दे। ता लइका ओला देख के हाँसत हे, ओला वो प्रणाम करत हे, टाप ले शिव जी ओला झोंकिस, अउ ओकर चरण ल ना अपन मस्तक में मढ़ा डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तोरे चरण बर तरसत हे महाराज, मस्तक में मार जा। देख, एक दूसरे के संपूरक देवता, ओला वो प्रणाम करे, ओला वो प्रणाम करे। ये त ये हाँसत रहे, हाँसत हाँसत का कहा, कइसे? अब मैं त आ गेंव, अब देख का बात हे। हाँ, ये बेंदरा बन के हे, बने तो लागा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते आगे मोरो अवतार हो जाही महाराज। ये सही नहीं, भगवान के चरणामृत में प्रणाम करिस, अउ चले लग गे। शिव जी महाराज के मन शांत हो गे। अब ये थी, हे नहीं? केसरी के विवाह हो गे काकर संग? अंजनी संग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजनी संग। अब अंजनी संग में विवाह हो गे तो शिव जी ला अवतार लेना हे ओकर गर्भ से। ये अगले जनम के कोन हे? कुंजस्थला अप्सरा हे अंजनी। अउ दुर्वासा के श्राप मिल गे। दुर्वासा नानमुन ऋषि नइ होय ददा। एक दिन देवलोक पहुंच गे त कुंजस्थला अप्सरा नृत्य करत, अउ दुर्वासा पहुंचिस त सब नृत्यांगना मन बइठ गे, प्रणाम करिन। अब ये अतका संगीत में विभोर रहिसे, ते नाचत नाचत अउ दुर्वासा के ऊपर झपा गे। घुसिया गे दुर्वासा, रे, एक साधु अपमान कर दे। हाँ, मैं आय त तोला भास नइ होय, जा मेरा श्राप हे। बांदरी जइसे यहाँ वहाँ कूदत हस, हे नहीं, बांदरी बन जाबे, जा। ये तब कुंजस्थला अप्सरा शरण में गिर गे, प्रभु, ये देखे, आरती करबो कहात रहिन भागत। अउ समय होथे तहन भरभरा जाथे गा। हाँ, वो मन नहीं त अपन समय में शुरू करत रहिन, कइसे करबो? सबो झन चल के आरती पुण्य कहाँ में? प्रेम से बोल दो, ये दे, आई जात दे। उसने उठे नहीं, मोती भाग भाग कर। ता, अब कतका प्रयास से बैठारे रहे, अब यही तो गड़बड़ नहीं लागथे गा। ता, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती के तैयारी करे रहा, हमन नहीं रामायण वाला मन तो अपन समय में बैठे हो। कइसे करबो, कर आप तो बैठे रहे, कोई हम नहीं बैठे हो। ता, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दिया बत्ती के समय, आरती पूजा के, भोजन पानी, बड़े ही तब जी। अब वही तो मन 8-9 बजे बैठी, कहाँ कोई प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर पूंजी स्थल अप्सरा ला श्राप दे दिस, जा ते बांडवी बन जा। अब बांडवी बन जा किहिस ना, तो वही अंजनी का अवतार। हाँ, अंजनी बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ केसरी महाराज संग ओकर विवाह होइस, अउ केसरी, हाँ, अंश ले, यानी शंकर जी के शरीर के शक्ति जे हा अंजनी माता के कर्ण के माध्यम से गर्भाधान होइस, पवन देवता के कृपा से। ओकरे अंश से जन्म लिस कोन ह? शंकर जी महाराज हनुमान जी के रूप में। ता शंकर सुवन केसरी नंदन। तेज प्रताप महाजगबंदन। शंकर सुवन केसरी नंदन। शंकर सुवन केसरी नंदन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में मुकुंद राम साहू जी 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही केसरी अउ अंजनी माता के गर्भ से जन्म लिस हे, उही हनुमान जी के रूप, है नी? शंकर जी स्वयं बन के आए, शंकर स्वयं केसरी नंदन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तब वहू अवतार में भी शंकर जी महाराज राम कथा सफलता आई बनाए बर, भगवान के दर्शन पाए बर अवतार ले सेवा करे बर। हाँ, अउ परम ब्रह्म विष्णु जी महाराज वही तो राम जी का अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भाव ले आज प्रथम दिवस राम कथा के, तो राम जन्म अउ हनुमान जी महाराज की जन्म कथा आपके बीच में रखें। कल, हाँ, कथा जल्दी शुरू हो जाही। हाँ, आना है। अउ काली के काम काम डहर जाबो, बर बिहाव डहर। हाँ, तब 50 दाई धर के आए हो कहा। 5 रुपया, 10 रुपया, 50,000, ज्यादा हो। कई झन अकबका जाथे, यही अब्बड़ अकन कहा थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो कल कथा दूसरा दिन में अउ कथा रही, कल जल्दी बैठबो अउ समापन के दिवस घलो के काली, दुए दिन के कथा रहिस हे। हाँ, तो अतकी समय महाआरती, ओकर बाद फिर चढ़ोतरी कार्यक्रम कर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो आरती में सम्मिलित हो जाओ, आ जाए आरती में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर रघुवर की, सिया रघुवर की, चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की, चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। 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 चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। आरती श्री भोले जी की, चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। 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 पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की, चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय, ग्राम देवी देवताओं की जय, आज की आनंद की जय। घूम जा। ओम यानि कानि च पापानि जन्मांतरे कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राम लला के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। राम लला के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। झुलाथे राम, झुलावाथे रामा। झुलाथे राम, झुलावाथे रामा। दिखाथे राम, दिखावाथे रामा। दिखाथे राम, दिखावाथे रामा। माँ दुर्गा के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। राम लला के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झूलथे राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झूलथे राम। ओ नजर नजर में झूलथे राम। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की, ग्राम देवी देवताओं की, आज की आनंद की, कथा सुनइया मन की, भाग खाके जवइया मन की, अपन अपन दई ददा की, अपन अपन घर वाला, ये भुलाना नहीं। धर्म की, अधर्म का, प्राणियों में, विश्व का, रामचरित मानस का, सनातन धर्म की, गौ माता की, अपने अपने गुरु माता पिता की। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिही, निज जन जानि राम मोहि संत समागम दीन्ही। नमः पार्वती पतये, हर हर महादेव, हर हर महादेव। जय जय गुरुदेव।